ए जी नौकरिया लाग गइल का? अरे काहे मुंह लटकले बानी, बोलत काहे नहीं? नौकरिया लाग गइल का? हम पूछत तनी जन बतावत काहे नहीं रहुआ? काहे चुप बनी जी? अरे का कही इंटरव्यू में छटा गई नहीं हो। अरे जा मुंह मारो तारा पढ़ाई के, अब तारा से बियाह ना करब हम। अरे मोदी जी है मोदी जी, अरे मोदी जी, इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? अरे का कही हो, हमार बियाह तय भइल रहलो, नौकरी के चलते हमार बियाह कट गइल हो। तो आपके नौकरी का आपको हक है कि नहीं है? हो ये मोदी जी, हम भी यही पूछना चाहते हैं कि हमको नौकरी का हक है कि नहीं। का हाल बा? बड़ी बुरा हाल है मोदी जी, और लीजिए सुनिए। म्यूजिक बाय सुगम राजा। टूटी के दिल हमर भाई बुका बुका, गजब से छाती पे मारता नी मुका। हे मोदी जी, टूटी के दिल हमर भाई बुका बुका, गजब से छाती पे मारता नी मुका। दिल में अगिया लाग गइल, नौकरिया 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 काहे ना देनी मोदी जी, छोकरिया छोड़ के भाग गइल। नौकरिया काहे ना देनी मोदी जी, छोकरिया छोड़ के भाग गइल। बाबू के देखल रही माई के पसंद हो, एगो नौकरी बिना भाग गइल धन हो। रौरा ये करतानी, बाबू के देखल रही माई के पसंद हो, एगो नौकरी बिना भाग गइल धन हो। सीनु ऐसन देखाना गइल, नौकरिया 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 काहे ना देनी मोदी जी, छोकरिया छोड़ के भाग गई। नौकरिया काहे ना देनी मोदी जी, छोकरिया छोड़ के भाग गई। पढ़ल बेकार भइल रौर सरकार में, अजय चंदेश्वर गई धारे हो धार में। पढ़ल बेकार भइल रौर सरकार में, अजय चंदेश्वर गई धारे हो धार में। अलबेला सब पगला गइल, नौकरिया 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 काहे ना देनी मोदी जी, छोकरिया छोड़ के भाग गइल। नौकरिया काहे ना देनी मोदी जी, छोकरिया